नादरीन ख़बर शामिल कंदा हलूं जाती मां जाती जे बख्तावर वारो मामलो। बख्तावर पंहिंजी माउ ऐं पीउ सां गॾु SSP ऑफिस पहुची वई। SSP सिजावल अमीर सऊद मगसी जे अॻियां अचकारो SSP फौरन FIR करण जो हुकुम ॾींदे नारी सां इंसाफ़ करण ऐं तहफ़ुज़ ॾियण जो यकीन ॾियारियो। वधीक ॾिसूं था सिजावल मां इमदाद पठान जी हीअ रिपोर्ट। नाज़रीन 22 अक्टूबर ते ज़िले सिजावल जे शहर जाती में वाक़ो पेश आयो हो। 3 ॿारनि जी माउ बख्तावर मेमण जो, जंहिंमें नौजवान नारीअ पारां पंहिंजे सहरे इसाक़ मेमण ते इल्ज़ाम लॻाया विया हुआ त संदसि सहरे साण मुबैना जिनसी ॾाढाई करण जी कोशिशि कई। मज़ामत ते नारीअ ते तशदुद कयो वियो, पेरनि में ॾंभ ॾिना विया ऐं ज़हर पियारियो वियो। नारीअ खे बेहोशी जी हालत में तेलका अस्पताल सिजावल आंदो वियो हो, जिते खेसि तिबी इमदाद ॾिनी वई ऐं वाश कयो वियो। उन वक़्तु बख्तावर सां संदसि अबो ऐं अमड़ मौजूदु हुआ। उन्हनि जो इहो चवणो हो त जेकॾहिं असां टाइम ते न पहुचूं हा त बख्तावर ख़तमु थी चुकी हुई। उन खां पोइ बख्तावर हैदराबाद हली वई, जिते संदसि माउ ऐं पीउ राइश पज़ीर आहिनि। अॼु वरी बख्तावर मेमण पंहिंजे माउ ऐं पीउ सां गॾु SSP ऑफिस सिजावल पहुती आहे। असां साण ॻाल्हाईंदासीं त कहिड़ो मुतालबो खणी SSP ऑफिस आया आहिनि। गॾोगॾु असां SSP सिजावल अमीर सऊद मगसी साहिब सां पिणु ॻाल्हि ॿोल कंदासीं। सिजूं पिया इन करे जो असांखे धमकायो वियो हुयो, बार बार असां ते प्रेशराइज़ कयो वियो हुयो। इन करे असां अचण में देरि कई। ॿियो मुंहिंजी नंढड़ी बि ठीकु न हुई, जंहिंखे ज़हर पियारियो वियो हुयो त उहा ठीकु न हुई। इन करे मूं सोचियो त ठीकु थिए त पोइ आउं सिजावल शहर वञा ऐं हिन ते जो आहे असां FIR दर्ज कराइण था चाहियूं। इन्हनि खे असां बदिराइण था चाहियूं, सख़्त सां सख़्त सज़ा ॾियारण था चाहियूं। असांजे कूड़ा इंतज़ाम हुआ है। बाबा जे नाले चऊं त 2 करोड़ वठाए विया आहिनि ऐं बाबा पैसा नालो कुझु चयो कोन्हे, न को ॻाल्हाए वियो आहे। हिरको कूड़नि मथां कूड़ वरी चऊं त ज़ेवर खणी वई आहे, कुझु कोन ॾिनो आहे। कपिड़े जो वॻो मूंखे कोन ॾिनो आहे। ईअं कॾहिं असां सां हिननि खां ख़तरो आहे। कॾहिं बि असांखे कुझु करे सघनि था। अगरि कुझु बि थियो न, असां हिननि खे अवाम ॿुधो, असांखे कुझु बि थियो, पे खे थियो, मूंखे थियो, अबू बकर इसाक़ मेमण ज़िंदगी असांखे छॾींदासीं कोन, असांखे माफ़ ज़िंदगी कोन कंदासीं। छाला पोइ असां इंसाफ़ असांखे छाला दुनिया छाला इंसाफ़ नथी ॾे। इंसाफ़ ॾियो, इंसाफ़ ॾियो, छाला इंसाफ़ न ॾियो। जेको तव्हांजा जेके बचड़ा मां आयो तव्हां वटि घणा बचा आहिनि, उन्हनि जे बारे में उहो छा था चवनि, तव्हांजो छा चवणु आहे? हो चवनि था त 25,000 असां ॾियूं था तव्हांखे ऐं हिकिड़ो ॿार भले हिते हुजे, असां ॿार कोन थासीं, जेको खपे तव्हां पोइ असांखे धमकियूं ॾिनो आहे। ऐं कोन 3 ॿार मूंखे मिलंदा ऐं मूंखे तलाक में तलाक वठंदसि, हिननि वटि रहणु नथी चाहियां। मूंखे इसाक़ मेमण जो एॾो ख़तरो आहे, मूंखे मारण थो चाहे, मूंखे ग़लति इलाही नज़र करणु थो चाहे, माना ग़लति इलाही करे वेंदो। मूंखे ख़तरो आहे, जान खां वधीक ख़तरो आहे। ज़ेर पियारियो वियो आहे ऐं कॾहिं बि न कोन वेंदसि। ख़तमु, मुंहिंजो वास्तो हिननि सां ख़तमु आहे। कूड़ हणे वियो आहे, ब्लैकमेल पियो करे। मुख़्तलिफ़ हिते जेके इलाइक़ो आहे, इन में मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा चौबोल हलनि पिया त तव्हां उन्हनि खां 2 करोड़ रुपयनि जी डिमांड करे वरिती आहे त तव्हां 2 करोड़ असांखे ॾियो, असां पैसा तव्हां हथ खणी वेंदासीं। इन जी हक़ीक़तूं छा आहिनि इहो तव्हां असांखे ॿुधायो। 2 करोड़ असां कोन चया आहिनि। 2 करोड़ कूड़ कयो वियो आहे, कूड़ अख़बार में छपियो आहे, कूड़ कयो आहे। बाबा कोन चया, चइनि पिया नज़ीर हुनखे ज़ेर पियारियो वियो आहे। नज़ीर मूंखे कोन पियारियो आहे, मूंखे इसाक़ मेमण पियारियो आहे। मूंखे 3 बोतलूं जल्दी ज़बरदस्ती करे मूंखे पियारो आहे। मूंसां ग़लति थी, ग़लति कमु कर, तॾहिं तोखे पियारिया थो, न त तोखे ज़ेर थो पियारिया, न त तोखे अॼु मारिया थो। मूंखे इंसाफ़ ॾियो, मुंहिंजा 2 बचा ॾियो, बसि मूंखे हिन सां वास्तो ई न आहे रखिणो। तव्हांजी हाणे इहा डिमांड त तव्हां तलाक वठंदो? बसि तलाक वठंदासीं, जेको मुंहिंजे हक़ में हक़ हुजे हू मूंखे ॾियो, बसि मूंखे कुझु बि न खपे। इन्हनि सां वास्तो ई मुंहिंजो कोन्हे। असांखे 2 ॿार ॾियो वञनि, 2 ॿार ॾियो वञनि हिनखे ऐं हिनखे इंसाफ़ ॾियो। 2 ॿार ॾेई हिनखे तलाक बि खपे। असांखे को हुन सां रहणी कोन्हे। अॼु जेको तव्हां SSP साहिब वटि जेको आया आहियो पंहिंजी न्याणी खे तव्हां छा चवंदा? असां SSP साहिब खे अर्ज़ु कंदासीं FIR कटे हिनखे बंदनि खे जल्द से जल्द कानून जे हवाले कयो वञे ऐं इंसाफ़ ॾियो वञे। हैदराबाद में रहो था, हैदराबाद खां ईंदे हिते तव्हां 2 टे ॾींहं सबबु कहिड़ा हुआ ॿुधायो वञे तव्हांखे काफ़ी डिप्रेशन आहे ऐं तव्हां डप में इहो छा मामिलो आहे? असांजो वॾो प्रेशर आहे, वॾो डप, असांखे वॾो धमकियूं मिलियूं आहिनि। असां त अलाए कीअं हिते पिया अचूं। असांखे SP साहिब खे असांखे
तहफ़ुज़ ॾिजो। को बि मसइलो थियो हिसाब में अॼु अबू बकर ज़िम्मेदार हूंदो, असांजी अगरि इहे ज़िम्मेदार हूंदा असां तव्हां जे बारे में ॿुधण में अचे थो त तव्हां 2 करोड़ रुपए जी जेका अॻियां पार्टी आहे उन्हनि खां डिमांड करे वठे त असांखे 2 करोड़ खां ॾियो छा चवंदा आहिनि मामले? असां पहिरीं ॻाल्हि त असां मिलिया कोन माण्हुनि सां, अञा ताईं को बि कोन असांजी डिमांड कई आहे, को बि अञा ताईं असां हिन माण्हू जी शिकल बि कोन ॾिठी आहे। ख़ुदा बि हाणे असां को बि शिकल कोन ॾिठी आहे, हिन करे असां माण्हू खे असांजे कूड़ा इल्ज़ाम पियो वणे, अञा ताईं कूड़ा इल्ज़ाम आहे, असां डिमांड न कई आहे हिन तां। तव्हां बख़्तावर मेमण जो ॻाल्हियूं ॿुधियूं, संदसि अमड़ ऐं अबे जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। बख़्तावर जो चवणु आहे त मूंसां नाइंसाफ़ी थी आहे ऐं सख़्तु तशदुद कयो वियो आहे, मूंसां मुंहिंजे सहरे ज़बरदस्ती करण जी कोशिशि कई, इनकार ते मूं ते पंहिंजे पुट जी मदद सां सख़्तु मारकुट कई ऐं ज़बरदस्ती ज़हर पियारे मारण जी कोशिशि कई। जॾहिं त बख़्तावर जी माउ ऐं पीउ जो इहो चवनि त असांजी नियाणी ते तमामु वॾो ज़ुल्म कयो वियो आहे, उन लाइ अॼु असां इंसाफ़ लाइ SSP ऑफिस इंसाफ़ जो उमेदु रखे आया आहियूं। जॾहिं त बख़्तावर मेमण ऐं संदसि माइटनि पारां मथनि मिड़ी इल्ज़ामनि जी तरदीद कई, कदे चयो त जवाबदार तमामु बासर आहिनि, असांखे मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा इल्ज़ाम असां ते मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा इल्ज़ाम हणी ऐं हिरासा करे रहिया आहिनि। इन सिलसिले में पाण SSP सिजावल अमीर सऊद मक्सी साहिब सां मुलाक़ात करे साणु पेशी ईंदड़ मसइलनि ऐं ख़दशनि बाबति आगाही ॾिनी, जंहिं ते SSP सिजावल फौरन हुकुम ॾिनो त जवाबदारनि ख़िलाफ़ जल्द FIR कटी वञे ऐं पाण मुतासिर ख़ानदान खे हर क़िस्म जी क़ानूनी मदद ऐं तहफ़ुज़ ॾियण जो यकीन ॾियारियो आहे। कैमरामैन राज पठाण सां गॾु इमदाद पठाण, SD न्यूज़ सिजावल।